एक काळ बेळेकरी गाव खनिज व्यवसायामुळे गाजतालो, मात्र हांच्या निस्ते बंदराचो अद्याप अपेक्षित विकास जालो ना। लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षामुळे बेळेकरी निस्त्या बंदर विकासापासून वंचित असा। हांचे निस्तेमार समुद्रात गेले वेळार बुटी भरून निस्त्या घेऊन येतात, मात्र बंदरात निस्ती उतरसाठी तेमकां मोठी अडचण जाता। समुद्राचो लाटो थेट बंदरातल्या जेटीचेर येवन आदळतात, ताका लागून बोटींतल्या निस्त्या उतरयतना मोठी अडचणी निर्माण जातात। ह्या कारणान बंदरापासून समुद्राच्या सुमार 1 किलोमीटर वाठारात लाटापासून संरक्षण करची लाट प्रतिबंधक भिंत म्हणल्यार ब्रेक वॉटर उबारची गरज असा। ही भिंत उबारच्याक निस्तेमार गेल्या 30 वर्सांपासून प्रयत्न करते आसात, मात्र अद्याप ब्रेक वॉटरचे काम जाल्ले ना। ताका लागून हांचे मच्छीमार त्रस्त जाले असून निस्त्या उतरसाठी शेजारच्या गावातल्या निस्त्या बंदराचो आधार घेवचो पडटा। दरम्यान फाटले भाजपा सरकारच्या काळात कारवार मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी ब्रेक वॉटर उभारसाठी प्रयत्न केले आणि त्यासाठी सुमार 25 कोटी रुपयाचो प्रस्ताव सरकारा मुखार दवरिलो, मात्र त्याच काळात सरकारात बदल जाल्ल्यान हो प्रस्ताव परत रखडलो। आता स्थानिक आमदार सतीश सलमी ह्यासाठी प्रयत्न सुरू केल्यान ब्रेक वॉटरचे काम मार्गी लागू शकता। आमदार सतीश सलमी याबाबत पुढाकार घेवचे आश्वासन दिल्ले आसा। बेळेकरी हिंगा एकूण 95 निस्त्या बोटी आसात, मात्र समुद्राच्या लाटा थेट जेटीचेर आदळती आशिल्ल्यान बोटीक व्यवस्थित नांगर घालच्याक बी शक्य जाते ना। ह्या कारणान जेटीचे नुकसान जावची शक्यता निर्माण जाला। ब्रेक वॉटरचे काम तात्काळ हाती घेवन निस्तेमारांची समस्या सोडवची अशी मागणी निस्तेमार करते आसात। एकूण बेळेकरींतले निस्तेमार आणि बोट मालकांच्या समस्याक कायमस्वरूपी दिलासा दिवची जाल्यान ब्रेक वॉटरचे काम तात्काळ पूर्ण करचे अत्यावश्यक असा, नातर भविष्यात बोटी आणि जेटीचे मोठे नुकसान जावची शक्यता नाकारता येना। ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆಗೆ ಬೋಟ್ ತಗೋಕೊಂಡು ಮೀನು ಖಾಲಿ ಮಾಡೋದು ಭಾಳ ಕಷ್ಟ ಅಲ್ಲ ನಿಮಗೆ? ಈಗಾಗಲೇ ಗುಡುಗ ಬಂದರಲ್ಲಿ ಕನಿಷ್ಠ ಪಕ್ಷ ಬೆಳಕಿನಿಂದ 70 ಬೋಟು, ಬೆಳಂಬರದ ಒಂದು 40-50 ಬೋಟು, ಮುನಿಮನೆ ಒಂದು 25 ಅನೇಕ ಭಾಗಗಳಿಂದ ಬೋಟುಗಳನ್ನು ಇವತ್ತು ಮುದ್ಗಾದಲ್ಲಿ ಖಾಲಿ ಮಾಡುವ ಸಂಭವ ಇರ್ತದೆ। ದಯವಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಸಹ ಏನಾಗಿದೆ, ಜಾಗ ಚಿಕ್ಕದ್ರಿಂದ ಅಲ್ಲಿ ತುಂಬ ತೊಂದರೆಗೊಳಗಾಗ್ತಿದೆ। ದಯವಿಟ್ಟು ಅಂಥ ಅವಕಾಶ ಕೊಡದೆ ಬೆಳಕೇರಿ ಬಂದರಿಗೆ ನಾವು ಬ್ರೇಕ್ ವಾಟರ್ ಹಾಕಿ ಮೀನುಗಾರಿಕೆ ಖಾಲಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಇದೆ। ಆದಷ್ಟು ಸರ್ಕಾರ ಇದು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇ ಆದ್ಯತೆ ಕೊಟ್ಟುಕೊಂಡು ಈ ಒಂದು ಬ್ರೇಕ್ ವಾಟರ್ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಕೊಡುವ। भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार। 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम। टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही। घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच। ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता। ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास। प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य, प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा। प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व असा। तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा। मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार। कारवारात सिद्धीक हेमगेल्या घराचेर ईडीचो शापो। गोव्यातले जमीन गैरव्यवहार प्रकरण। कोडीबाग हिंगा मिडमॅक ऑर्किड अपार्टमेंटात धडती। कारवार गोयच्या कोट्यावधी रुपयांच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात ईडी अधिकाऱ्यान मंगळवार दिसाक कारवारात शापो घातलो। शहरातल्या कोडीबाग हांच्या मिडमॅक ऑर्किड अपार्टमेंट सिद्दीकी हेमगेल निवासस्थानाचेर अधिकाऱ्यान धडती घेतली। या वेळार या प्रकरणाशी संबंधित कागदपत्रां आणि इतर माहितीची तपासणी केल्ली आशिल्ल्याचे सांगते आसात। कोडीबाग हांचो रहिवासी सुलेमान खान सिद्दीक हांचेर गोंयांतल्या पणजी हिंगा बेकायदेशीरपणे जमीन घेतिल्ल्याचे आरोप आसा। मृत व्यक्तींच्या नांवान बनावट कागदपत्रां तयार करून कोट्यावधी रुपयांच्या जमीन गैरव्यवहाराचे जाळे चलयल्याचो आरोप तुमचेर आसा।
या प्रकरणात गोयात सिद्दीक हेमच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा PMLA अंतर्गत गुन्हा दाखल केल्लो असून 16 जुलयाक ईडी अधिकाऱ्यान तेमकां अटक केली. तपास यंत्रणेन सिद्दीकी हेमगेल नांवाचेर आशिल्ली सुमार 62.5 एकर जमीन अंदाज 300 कोटी रुपये मूल्याची आशिल्ल्याचे सोदून काडिल्ले असून ती जप्त केल्ली आशिल्ल्याचे सांगते आसात. या प्रकरणाच्या फुल तपासाचो भाग म्हूण कारवारात तेमगेल्या निवासस्थानाचेर ईडी अधिकाऱ्यान छापा घातलो. हाचे पयले 2024 गोवा SIT हेमी सिद्दीक हेमकां अटक केली. अटकेनंतर ते जेलांतल्यान फरार जाल्ल्याचे सांगते आसात. नंतर तेमकां केरळात परत एक फावटी अटक केली. कारवारात झालेल्या या ईडीच्या छापा प्रकरणात आणि महत्त्वाची माहिती मुखार येवची शक्यता आसा. मारुती नगरात भटक्या बैलांची झुंज, घराचे नुकसान, दुचाकीचे बीन नुकसान. कारवार दांडेली तालुक्यात भटक्या 2 बैलान आपसात झुंज दिते घराचे नुकसान करून दुचाकीचे बीन नुकसान केल्ली घटना मंगळारा दनपारा मारुती नगरात घडली. भटक्या बैलान एकमेकांची झुंज देत ह्या साडीन त्या साडीन धांवतेत लागींच आशिल्ल्या बसाव हळेमणी हेमगेल घरात घुसचो प्रयत्न केलो आणि ह्या घुसच्या प्रयत्नात घराच्या मुखाल्ल्या छपराचो पत्रे सकयल उडयले. तशेंच घरासमोर उबे आशिल्ली दुचाकीचे सुद्धा नुकसान केले. या घटनेत बसाव हळेमणी हेमगेले मोठे नुकसान जाल्ले आसा. दांडेली शहरात गेल्ल्या काही वर्षांपासून भटक्या गायी बैलांची संख्या दिवसेंदिवस वाढती असून तेमचेर नियंत्रण दवरचे कठीण जाती आसा. भटक्या जनावरांमुळे अनेक वाहन अपघात घडिल्ल्याचे बीन नमूद जाल्ले आसा. भटक्या जनावरांच्या मालकांचो शोध घेवन तेमचेर गुन्हो दाखल करून दंडात्मक कारवाई सुरू केली ना जाल्यार या समस्येचेर नियंत्रण दवरचे कठीण जातले अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आसा. मुस्लिम के देखो है कितनी मोटी छोटा उसका बड़ा उसका ऐसा है क्या हुआ भगवान को छोड़े तो उनको समझ ही नहीं हो. भगवान को छोड़ो मैं तो कहाँ भी ले जा छोड़ो नहीं. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच ACN बिर्ला ओपस पेंट ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरीवेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बोवाडा कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.